नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम है राजू और आप मन देखत है राजू साहू सीजी ब्लॉग। संगवारी हो, सबसे पहले आप सबो झन ला दीपावली के हार्दिक शुभकामनाएं हैं, गाड़ा गाड़ा बधाई है और आशा करता हूँ आप सबो कोई अच्छा से दीपावली मनाहू और अच्छा भी हो। और एक बात संगवारी हो, अतना दिन से वीडियो नहीं डाल पाते हैं, बहुत से आदमी मन कमेंट करत रहिस और बहुत से आदमी मन मोला फेस टू फेस बोलत रहिस हे कि वीडियो काबर नहीं डालत हस करके। तो संगवारी हो, आज के बाद डेली डेली आप मन ला वीडियो देखे मिलही। बिल्कुल से मया दुलार बनाए रहिहो। और संगवारी हो, दीपावली के उपलक्ष्य में सबो घर ला लीपे पोत के अच्छा खासा साफ सफाई करके सबो घर ला जगमगाहट के साथ दीपावली मनाए जाथे। तो संगवारी हो, दीपावली मनाए जाथे तेकर मेन स्टोरी हेवय, जब राम भगवान ह 14 बरस के वनवास ला काट के अयोध्यापुरी नगरी म वापिस आए रहिस, तब ओकर खुशी म दीपावली मनाए जाथे। और दीपावली के एक अच्छाई बात कहे जाए तो बुराई के प्रति अच्छाई ला दर्शाए जाथे। और एक मेन मुद्दा हवय, माता लक्ष्मी के जन्मदिन के खुशी में मनाए जाथे। छोटे से स्टोरी राम भगवान के। संगवारी, मोला भी ज़्यादा पता नहीं है, मतलब छोटे से अभी आदमी हरव कह देवा। आप मन अब जल्दी से जल्दी फटाका कलेक्शन बताथंव और साथ ही साथ जो बाहरी मेन आंगन में जो दिया जलाए जाथे ओला बताहूँ, और वही ला दिया ला सब बगराए जाथे। ओकर बाद आप मन ला छोटे छोटे क्लिप जो कि फटाका के दिखाहूँ। और संगवारी हो, ये हरे मिर्चा फटक्का, और यही फटक्का के सबसे ज़्यादा यूज होए जाथे और यही फटक्का सबसे ज़्यादा फोड़थे और यही फटक्का ला मैं भी फोड़े हँव। ये अनारदाना जो फुलझड़ी के रूप में जाना, और ये है थारी फटक्का, जेला चकरी फटक्का भी बोले जाथे, और यह अच्छा खासा मासा किंदरथे संगवारी हो। और ये है आलू फटक्का, जेला जोर से अगर मैं कचार दूँ तो यही बार फूट जाही, बाहर में फोड़हूँ तब देखहू। और ये है स्काई शॉट और ये है चिटचिटा। और सबसे बेस्ट फटक्का आप मन ल बताऊं संगवारी, ये है सबसे बेस्ट फटक्का, जेला लइका से लेकर सियान तक मन जलाथे, मतलब सुरसुरी। बस जला दो और घुमा दो, एंजॉय करो दीपावली। ओ भाई साहब। तो संगवारी, वीडियो ला यहीं पर एंड करथन। वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो लाइक करके चैनल सब्सक्राइब जरूर कर दहा और एक ठो हैप्पी दिवाली करके प्यारा सा कमेंट भी डाल दहा। और संगवारी, हम मिलते हैं कहीं नए टॉपिक के साथ नए जगह में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।